नमस्कार। अज्ज दा मेरा टॉपिक ऐ, मिगी बड़े पेरेंट्स ने बड़े बारी आइयै पुच्छेआ, "मैम, इन्ना शैल साढ़े बच्चे पढ़दे, असें इन्ने शैल शैल स्कूलें च पाए दे, इन्नी शैल ट्यूशन रखाई दी, फिर इं'दे मार्क्स की निं आंदे? फिर एह् साढ़ी मर्जी मताबिक ओह् रिजल्ट की निं लेआंदे जेह्ड़ा अस चाह्न्ने आं?" जबकि मां बब्ब न जेह्ड़े, पेरेंट्स न जेह्ड़े, ओह् बड़े अच्छे अच्छे रैंक पर बैठे दे न, अच्छी अच्छी पोजीशन पर जॉब बी करा दे न, गौरमैंट जॉब करा दे न, अच्छी अच्छी पोजीशन पर अपने लैवल पर बी, अपने अपने कम्मा च बी अच्छी पोजीशन पर न। ते उ'नेंगी पता ऐ कि हर इंसान यूनिक ऐ, हर इक बच्चा यूनिक ऐ, ओह्दे अंदर बौह्त जादा टैलेंट ऐ, बौह्त जादा अच्छियां स्किल्स न, कैपेबिलिटीज न। ओह्दे बावजूद बी पेरेंट्स बोलदे कि नेईं, मार्क्स जेह्ड़े न ओह् 90 प्लस गै आने चाहिदे मेरे बच्चे दे। अगर ओह् 90 प्लस मार्क्स लैंदा ऐ, पढ़ने बिच्च बड़ा अच्छा होंदा ऐ, तां गै मेरा बच्चा अच्छा ऐ। अगर उसी पढ़ना निं आंदा ते अस उसी बोलने आं कि तूं ते कुसै कम्मै दा गै निं ऐ। पेरेंट्स ने उसी आखना कि दिक्खना ओह्दे किन्ने नंबर आए, ओह्दे किन्ने नंबर आए, ते तूं ते कुसै कम्मा दा गै निं, तुगी ते कुछ आई गै निं सकदा। जबकि भगवान ने होई सकदा ओह्दे च कुछ होर टैलेंट पाए दा होए। दुनिया भर दे टैलेंट न, हर कुसै च पढ़ाई दा गै टैलेंट थोह्ड़े भगवान ने पाई ओड़ना हा कि सारे गै डाक्टर इंजीनियर बनी जंदे ते बाकी कम्म कौन करदा? इस करी अपने बच्चें पर प्रैशर निं पाना। जो उ'न्नै परफार्म कीता, ओह्दे कन्नै खुश होना, ताकि उसी ओह् अपने बाकी टैलेंट कन्नै ताईं यूज करी सके। क्योंकि एह् सारे सोचदे कि साढ़ी मानसिक बुद्धि जेह्ड़ी ऐ, ओह् पढ़ाई कन्नै बधदी। ठीक ऐ, अग्री, लेकिन उसी जो उ'न्नै टैलेंट भगवान ने पाए दा ऐ, ओह्दे बिच्च उसी जिन्नी हारी उ'न्नै पढ़ाई कीती, उसी उसदे बिच्च यूज ते करन देओ। उसी नकम्मा, उसी तूं कुछ करी निं सकदा, तेरा ते मार्क्स निं आंदे, ओह् दिक्ख हां किन्ना शैल पढ़दा ऐ। गलाई गलाइयै उसी एह् यकीन दिलाई ओड़ना कि में खरे कोई कम्म करी गै निं सकदा। इस करी अपने बच्चें गी ऐप्रिशिएट करना, शाबाशी देनी, जो बी ओह् कम्म करे, चाहे ओह् कुसै बी फील्ड दा होए, चाहे ओह् निक्का जेहा गै कोई अचीवमेंट करे, निक्का जेहा गै कोई कम्म सफलता कन्नै करी लै, ते उसी ऐप्रिशिएट करो, ताकि ओह्दे अंदर अग्गें बधने दी इक अंदरा लालसा आए कि ओह् अग्गें बधना खुद चाहे। उसी गलाई गलाइयै कि तूं कुछ निं करदा, कुछ निं करी सकदा, कुछ निं करी सकदा, अस उसी बड्डे होने तक्कर, 12th तक्कर इ'यै जतांदे रौह्न्ने, तूं कुछ निं करी सकदा। फिर 12th दे बाद जाइयै उसी थोह्ड़ी जेही होश आंदी कि नेईं, में बी कुछ करी सकना। फिर अपने लैवल पर ओह् बेचारा जिन्ना चंगा माड़ा करी सकदा, ओह् करदा ऐ। लेकिन छोटे होंदे ओह्दे मार्क्स जादा आई गे, ओह्दे मार्क्स जादा आई गे, तेरे घट्ट आई गे, तूं कुसै कम्मै दा निं। एह् कदें निं बोलना बच्चें गी। अगर मेरी हत्थ जोड़ियै सारे पेरेंट्स अग्गें विनती ऐ कि अगर इस समाज गी तुस बदलना चांह्दे ओ ते अपने बच्चें गी शाबाशी देओ, ब्हादर बनाओ, अग्गें बधने बास्तै उ'नेंगी नमें नमें रस्ते दस्सो। क्योंकि पढ़ाई दे कन्नै डाक्टर इंजीनियर गै निं बनाना ऐ, बैंक च गै निं भेजना ऐ, होर बी बड़े कम्म न। हून ते इस टाइम ते सारें दे सामनै आई चुके दा कि कोई बी फील्ड घट्ट निं ऐ। नमस्कार।